जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के। तो संगवारी हो, देख सकथव मैं यहाँ पे चश्मा ला लगा लगा के काय करत हव, तेमन ला तो आप मन ला दिखते ही होही। तो यहाँ पे संगवारी हो, मोर, मतलब कि एडिटिंग करत हव ना, तो सिर दर्द होथे मोला, तो मैं डॉक्टर पास गे रहेंव, तो सजेस्ट करिस हे चश्मा। तो माइनर पॉइंट के हरे संगवारी हो, तो ट्राई कर करके देखत रहेंव। अउ मोर पतिदेव ह तो ऐसे चश्मा ल चूज करत रहय, जो अच्छा दिखे तेला नहीं कहय, एकदम बड़े बड़े ला, जेमे डोकरी दाई दिखत वैसे टाइप के ल पसंद करे। देख ना, इही ल पसंद करे, मतलब जितना बड़े लगाबे उतना ज़्यादा अच्छा है, ऐसे करके। तो फिर वहाँ से हमन आ चुकेन सेलेक्ट करके। अब वही मोर पतिदेव करे हे, ओकर बाद देखो ओकर शोरूम आए हे। तो यहाँ पे रहिस हे चंद्रकांत, अउ केबिन में रहिस हे मोर पतिदेव जी। और फर्स्ट टाइम आए हव, मतलब यहाँ कुरुद आए के बाद अभी फर्स्ट टाइम आए हव मैं हर। और ओकर कस्टमर आए रहिस हवे, तो ओकर से बातचीत करत रहिस हे पतिदेव जी हर। और देख सकथव होंडा शोरूम। अउ आप मन ला कोन कोन ला संगवारी हो, अगर कुरुद के आसपास के हो तो गाड़ी खरीदना होही तो जरूर से आ सकथव। यहाँ पे होंडा कंपनी के स्कूटी, बाइक, सब चीज अवेलेबल हावे। तो चलो बने रहो आप मन कंटिन्यू। ओहे डहान ओकर कस्टमर मन आते ही जात रहिस हे, तो ओकर काम चलत रहिस हे, अउ मोला इसने बैठार दे रहिस हे, बोर होत मैं बैठे रहेंव। यही कारण ही मैं शोरूम में आऊँ नहीं, काबर कि ओहर अपन काम में व्यस्त हो जाए संगवारी हो, अउ मैं हर का करूँ बताओ। दिन भर मतलब कि कोई ना कोई, कोई ना कोई आते ही रहिथे, त मैं का करहूँ। ओकर बाद फिर ओला जाना रहिस हे, तो अपन पेमेंट ला बैंक में भेजे के लिए चंद्रकांत ला ओहर काउंटिंग वगैरह करके दिस हे, और वो हर अपन फाइल ले बनात रहिस हवे। तो चलो बने रहो आप। First time. First time है। और देख सकथो संगवारी हो, आप मन ला अगर कुरुद में लेना है ना गाड़ी, तो देख सकथो। का का गाड़ी है तुम्हारे शोरूम में? एक्टिवा, एक्टिवा, एक्टिवा। पूरा नीचे नहीं जाऊँ यहाँ। तो संगवारी हो, देखा फिर यहाँ पे मैं थोड़ा से दिखात रहेंव, अगर का शोरूम में जो भी काम करत हे, सब अपन काम में व्यस्त रहिस हे। तो मैं सोचेंव कि चलो हल्का फुल्का दिखा देत हव। अउ पतिदेव ले पास देखा मोर। तो संगवारी हो, मैं हर गे रहेंव, देखेव ना, मोबाइल चलाए के चक्कर के कारण ना, बहुत जरूरी हो गए एक तो चश्मा और मोबाइल के साथ साथ में मोर सिलाई भी है ना, तो माइनर वाला बोलिस हे बहुत जरूरी भी है, काबर कि एडिटिंग करे के टाइम इतना दिमाग खराब हो जाथे ना कि ओकरे ही चक्कर में ना आजकल मोर मुड़ी हा गए हो गए। कैसे? तब फिर ओकर बाद आते आते लेगे रहा अपन शोरूम, अउ दूसरा मन जाथे ना त खातिरदारी करथे, अउ मैं हा गे रहेंव ना संगवारी हो, त ना ही मोला कुछ चीज, कैसे, कुछ चीज के खातिरदारी नहीं करिस। कैसे? हैं, करत हस? ये तो मैं हमन ले हन, ये कोई खातिरदारी हरे? एक तोर शोरूम में कहाथे, घर के हरे। त तोर शोरूम में अभी कौन कौन कस्टमर आए, का का लेबर है? बोलबे? तो संगवारी हो, शोरूम है, कदे कन है जी? कुरुद के? संजय नगर। कुरुद संजय नगर में दुर्गा मंच है ना, दुर्गा मंच कन हवे। अउ फिर जाम लेन एकदम मस्त, मजा आ गया। अउ चश्मा माइनर वाला हरे किस ना, माइनर के हरे, अउ जरूरी है अगर ऐसा काम करत हन ना तो आगे टेंशन ना हो भैया, ओकर लिए जरूरी है, काबर कि मैं ह सिलाई घलक करथों संगवारी हो, सिलथों घलक, वही सब चक्कर होता है। तो चलो कंटिन्यू बने रहो और टेस्टी जाम खाओ। फिर शाम को संगवारी हो देख सकथव एकदम मस्त शादी वाला बाजा, और ये हरे हमर धमतरी के शारदा धुमाल। धमतरी के संगवारी हो, तो आप मन कोन कोन जानत हो, मतलब कि बताहू कमेंट में, है ना। शारदा धुमाल ये शायद तक गणेश चौक वाला ही हरे, और मोर मामा घर हे गणेश चौक पास। अउ तो मजा ही आ गे। अउ अभी सीजन, मतलब कि शादी सीजन लग चुके हे देवउठनी के बाद संगवारी हो। तो पहला हरे, पहला बाजा भी बिहाव वाला, बारात वाला देखे हवन, बहुत ही मजा आ गे। तो फिर सोचेन कि धमतरी के हरे, तो चलो अउ देख के आथन ऐसे करके। तो देखे बर भिड़े रहेन, फुल एंजॉय करे हन संगवारी हो। थोड़ा सा म्यूजिक चलाए हूँ, तो कैसे लगी? जय जोहार, जय छत्तीसगढ़, कमेंट।